जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 बड़े खबर म। रामलला आज मंदिर परिसर के भ्रमण करही, कलश यात्रा घलो निकाले जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय कैबिनेट के बैठक आज होही। महतारी वंदन योजना संग कई अहम प्रस्ताव पर लग सकत हे मुहर। रायपुर म 1.5 लाख आबादी ला आज नइ मिलही पानी, लीकेज मरम्मत के वजह ले बंद रही जलापूर्ति। द्रोणिका के प्रभाव ले छत्तीसगढ़ म आज हल्का बारिश के हे आसार, न्यूनतम तापमान म नइ होही बदलाव। जगन्नाथ मंदिर हेरिटेज कॉरिडोर के उद्घाटन आज, 943 करोड़ रुपए म तैयार होइस। चारों शंकराचार्य अउ 1000 मंदिर के लोगन ला बुलाए गइस। शरद पवार ला रामलला के प्राण प्रतिष्ठा के न्योता मिलिस। एनसीपी चीफ बोलिन, 22 जनवरी के बाद दर्शन करहूं। दिल्ली के रिज इलाका म सबले ज्यादा सर्दी, तापमान 5.2 डिग्री सेल्सियस दर्ज करे गइस। अयोध्या बर 200 ले ज्यादा आस्था स्पेशल ट्रेन चलाए जाही। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह कोलकाता ले अयोध्या बर फ्लाइट के वर्चुअल उद्घाटन करिस। भारत जोड़ो न्याय यात्रा के चौथा दिन आज नागालैंड के जुन्नाबोटो ले यात्रा के शुरुआत करे गइस। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।